सुना तानी ज्यादा खुश मत हो लोगन। अब हमनी के सेटिंग कर ले बनी स। अच्छा हम फार्मूला हमरा मिल गल बा कि मेहरारू के खुश कैसे कइल जाला। पहले ही बता देम कि का चाहिए का ना चाहिए। हम रवा से ई पूछे आइल बनी कि का खाएम का बना दी। देखनी कितना हमरा के केयर करेले। देखो तनी कितना केयर करतरी। लेकिन हम तारा के बता देवे के चाहतनी कि हमार बगली एकदम खाली बा तारा दिमाग लेखा। का हम रवा से पैसा थोड़ी मांगतानी। उहे तो रवा से ई पूछतानी कि का खाएम बताई जाके हम घर में बनाई। दिमाग के अलावा इतना प्यार बिना मतलब के हैं कुछो ना चाहिए। हाथ में प्यार आज तक हमरा मिलले नहीं खे महाराज। बिना मतलब के हैं? माने का हमारे एगो लड़की देखला ना कि हमार प्यार इनकर मतलब लोगे लागल। देखी ना एकदम का हो जेपी ई का कहल बड़ा बिना मतलब लाइन के तो तू हमरा बताइए से क्या? ऐसे बात करते रू। बिना मतलब के का भइल एकर मतलब का भइल बताई रहुआ। अरे आज तक हमरा से तू इतना प्यार से कहो बतियाले न रहू। एकर मतलब पाखे जी जानता नहीं का भइल। का बुझ जाई कि हम उ भाई जान गए बनी अब कि अगर मेहरारू रउआ से प्यार से बोलतिया, अगर मेहरारू रउआ आगे पीछे डोलतिया, अगर मेहरारू रउआ आगे पीछे डोलतिया प्यार प्यार से बोलतिया, पाखी जी जी अगर मेहरारू आगे पीछे डोलतिया प्यार प्यार से बोलतिया, पूछ पूछ खियावतिया, आंचरा से बिना डोलावतिया, अपने हाथ से पानी पियावतिया, आ एगो रोटी मंगला पर दूगो रोटी लियावतिया। अच्छा और हर बात में हाँ करे, हर बात में हाँ करे, कौनो में नाही, तब बुझ जा कि ओकरा कुछ चाहिए। हम जान गए बानी सब खेला। और सुनी नीमन नीमन राय देतिया, भोरे भोरे चाय देतिया। नीमन नीमन राय देतिया, भोरे भोरे चाय देतिया, आ कोनो पार्टी फंक्शन में अकेले अकेले जाय देतिया। अच्छा बिना लड़ाई झगड़ा के अगर चूल्हा पर चढ़ गल कढ़ाई, घर में शांति बा। एकर मतलब 100% गारंटी बा कि एकरा कुछ चाहिए। काय जाल में ना फंसे हम। जेपी जी अब इतना भी सच ना बोले के चाहिए ना मेहरारू लोग के पोल खोल दे। ए प्रीति कुछ ऐसा नहीं बात बा का ना पाखी जी उ तनी हमर झुमका टूट गइल रहल उहे जोड़वावे के रहल ख। लेकिन धरा गल लू खाली हमरा के उल्लू बनावलू। अब ना आज जितना लोग देखत और भाई लोग सब जना देख लो लोग। अगर मेहरारू का कुछ चाहिए तो ऐसा ऐसा खेला करिया सब। ए देख ली इतना बोला तनी जितना नहीं खे साफ साफ बताई कि का खाई कि हम बना के ले आई। का खाए हाँ हैं जौन बनैबू तौने नु खाए। जा जौन बुझाई तौन बनाव। तारा के तो कुछ बनावे के कह दम तो तू 36 किस्म के मुंह बना देबू। खाना बनावे तो आवेला ना, मुंह बनावे एगो रील बनावे। देखी देखी पाखी जी ई जौन मुंह बनेले बड़ी इनकर फेवरेट ह। देख ली अब ढेर होता एक के घुसा में नु आदमी बना दे। आदमी बना दे तो का बानर से बियाह कइले रहू। देख ली अब रउआ बर्दाश्त से बाहर जाता नहीं। मुंह तो बना ले लू। अब जा भात तरकारी बनाव। रोज लात गाड़ी खैला से तो अच्छा बा कि भात तरकारी खाई। सुनी ना हमरा कहे के मतलब जाए ना बाजार से मछली लेके आई बना दी। अगल नू हमरा पता रहल एकरा कुछ चाही, मुर्गा मछली बनिया। देख ली अब रउआ ढेर बर्दाश्त से बाहर जाता नहीं। तो तू औकात से बाहर जाता रही तो कौन बात ना। हम बर्दाश्त से बाहर जाता नहीं। जानता नहीं पाखी जी एकरा घर के मूस खा के खुश होके वाला आदमी हमें सब आइए जब मुर्गा खाइए मछली खाइए। आई हो दादा अब रउआ हमर मुंह खोलवावा तनी। जानता नहीं पाखी जी मेहरारू अगर प्यार से बतियावतिया तो इनकरा कहे के मतलब कि कुछ चाहतिया। सही लोग पुरानिया लोग कहले बा कि शादी से पहले खूब अच्छा लागेला ससुराल वाला लोग के बात, बियाह क के जइबू तब नु खइबू लात। यही से कहतनी समझो लोगन अपना माई बाबू के हालात जहाँ होई ओकर औकात उहवे करी बियाह। काहे कि हम लव मैरिज क के इनके से पछतातनी। तो तमाशा के करेला? तू ही नु तमाशा करेलू।
हमार दासा ने खुद देखत तमाशा से तहार कैसन हमार दासा भइल बा। हमहू देखे नी कि जब लड़की आवेला नु तो तू हेने से हेने घूम जालो, तू यहाँ खूब करला डिम्पल डिम्पल, आइबा घर में नु तो मार के मुंह में निकाले पिंपल, तू रहे के सीख जाइबा सिंपल। एगो बात सुन लो, पावर यहाँ से ना यहाँ से शुरू होखेला। बाप रे बाप, आओ घर में हई पावर दिखाओ गजबे रहली। बाप रे बाप, फिर तो घर में अब जाम तो हमार खैर लक्ष्य पर फोकस कर जाओ। Doce pia do show